पलगीतिया लोक पर आधारित ई कविता शीर्षक हवे हमार बबुआ। हमार बबुआ करे जाला पढ़ाई, हमार बबुआ करे जाला पढ़ाई। सबका के उल्लू बनावल करेला, नक्शा में दिल्ली देखावल करेला। सबका के उल्लू बनावल करेला, नक्शा में दिल्ली देखावल करेला। आँखी के चश्मा कपारे चढ़ावे, टोपी के पीछे ओसारा गिरावे। टिफिन बितावेला पिक्चर की हाल में, गुटका पुकार लुकवावेला गाल में। टिफिन बितावेला पिक्चर की हाल में, गुटका पुकार लुकवावेला गाल में। कैसन शिकायत आ कैसन बड़ाई, हमार बबुआ करे जाला पढ़ाई। दूधू गो थैली बा चरचर गो कॉलम, दूधू गो थैली बा चरचर गो कॉलम। होटल में चावेला मुर्गा मसौलम। चटनी अचार बिना घरे न खाला, रही ले सामने तो डरे डराला। मारी ले नाही कि एके गो बाटे, मारी ले नाही कि एके गो बाटे। ठोकी ले तनको तो लागेला डांटे।